मेहर लॻ ॻोठ नूरपुर में बिजली जी तार किरण सबब घरनि खे बाहि लॻी वई। 30 खां मथे घर सड़ी रख। चौपायो माल ऐं घरनि जो कीमती सामान पिण सड़ी रख थी वियो। 2 मासूम न्याणियुनि समेत वहीद चनो, अहमद कमराणी समेत ॿिया सड़ी ज़ख़्मी थी पिया आहिनि। फायर ब्रिगेड लीक हुजण सबब बाहि विसाइण में नाकाम थी वई। उन हवाले सां वधीक तफ़सील ॾेई रहियो आहे मेहर मां CN न्यूज़ जो रिपोर्टर राजा अतहर गोरड़। जी राजा, छा तफ़सील आहिनि? जी ज़ारा, मांखे ॿुधाईंदो हलां त मेड़ लॻ ॻोठ नूरपुर में बिजली जी तार किरण सबब घरनि खे बाहि लॻी वई। ॻोठाणनि में भाॼ, ॻोठनि ऐं ॿारनि में रड़ियूं। 30 खां मथे घर सड़ी रख। चौपायो माल ऐं घरनि जो क़ीमती सामान पिण सड़ी रख थी वियो। 2 मासूम न्याणियुनि समेत वहीद चनो, अहमद कमराणी समेत ॿिया सड़ी ज़ख़्मी थी पिया आहिनि। फायर ब्रिगेड लीक हुजण सबब बाहि विसाइण में नाकाम। वेटनरी तालका मेहर इंचार्ज डॉक्टर ज़ुल्फ़कार अहमद गोरड़ टीम समेत पहुची जानवरनि जो इलाज करणु शुरू करे छॾियो। जी